तू छेड़त रहो हम कुछ बोलबे ना करो मंच में। काहे ना बोलबू बोलो ना तारा बोले के चाहिए। अगर शिव कुमार बिक्कू तारा के धोखा दिले बारे तो एकदम तू बोला उनका के डांटो कुछ कहो। लेकिन का है भाई लोनी हम तारा लोनी से एगो बात बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री में सब स्टार लोग के कुछ ऐसा ट्रेंडिंग चलेला वीडियो कि जब कोई से प्यार कोई करी नू तो लाइव आके ना कही लोग कि हम फलानवा से प्यार करतानी चाहे फलानवा से हमारा चक्कर चलता, समझ रहे हो, चाहे कुछ करे के बा, लेकिन वही जब दिल टूट जाई धोखा दे दी लड़का मतलब छोड़ दी लड़की के चाहे लड़की छोड़ दी लड़का के, अच्छा तब लाइव आई लोग कई लोग हमारा दिल वो तोड़ दिया, वो बुरा इंसान है, वो वही है। अरे भाई जब प्यार करो लोनी नू तब वो लोग से आके बताओ लोनी कहना क्या चाहते हो कि हम इनका से प्यार करे नहीं हई हमार जान हई तो हई, मतलब ये सब बताओ लोनी। जब दिल टूट जाता, जब धोखा मिल जाता तब आके लोग से बतावे लगातार लोनी तो वैसे ही खड़ी रहेगी जैसी आज खड़ी है कि हमारा हई प्यार करता नहीं इनका से हई रहन हई हऊ रही, ये सब गलत बात बा। अगर मतलब बतावे के बाद तब पहले भी बताओ लोनी कि हमारा फलाना से प्यार बा, फलाना से हम मतलब प्यार चाहता नहीं चाहे कुछ हो, मतलब दिल टूटला के बाद धोखा ले खैला के बाद मतलब कोई से नहीं के बतावे। अच्छा ओके प्यार मोहब्बत करता लोग तब भोजपुरी इंडस्ट्री के मतलब जे फैंस बा जे लोग बा ओकरा से नहीं पूछत लोग, आ जब दरार पड़ता तब लोग से बतावता लोग, तो ये बिल्कुल गलत बात बाटे। अगर प्यार करता पूछ, अगर कॉल ले बारो अगर नहीं बतैले तो दोबारा लोग से मत बता दी कि बहुत भोजपुरी इंडस्ट्री में तहलका मचल रखा। अनुपमा यादव शिव कुमार बिक्कू के छोड़ दिला ये सब चलता रखा। शिव कुमार बिक्कू चल गए अक्षरा सिंह लगे, अनुपमा यादव चल गई पवन सिंह लगे। तो भाई तारा लोनी के तब पते हो कि पवन सिंह अक्षरा सिंह में थोड़ा मतलब इथी चलता मैटर खराब चलता थे, तो उ सोचल लोग कि काहे ना दोनों मतलब पार्टी दोनों ओर चल जाइए अब का। अब ई शिव कुमार बिल्कुल चल गए अक्षरा सिंह लगे उनका जरूरत रहे, तब अनुपमा यादव चल गई पवन सिंह लगे पवन सिंह के जरूरत रही, तब अब प्यार से गई कस तब चाहे दोस्ती से चाहे भाई बहन के रिश्ता से अब वह जानता लोग। हम बात के नहीं जानत, लेकिन अनुपमा यादव जन बारी बॉस कहली कबो भैया कहली कबो आई लव यू कहली पवन सिंह के हे रहा नहीं जाता। आउ जन शिव कुमार बिक्कू बारे एने गई बारे अक्षरा सिंह लगे। अब दीदी कहले कि का कहले कि प्यार कर ले दोस्ती कर ले दोस्त हवन, ई बात हम नहीं जानत, लेकिन रउआ सब की भी पता बा कि चल गए लोग दोनों जना अलग अलग दिशा में, आई बात हमरो पता बा। आ जौन शिव कुमार बिक्कू बारे अनुपमा यादव बारी ई मतलब साँचो कुछ दिन वैसे मतलब प्यार के फील चलत रहे। एगो सोशल मीडिया पर वीडियो भी वायरल भई रहे, इनका लोग के एगो दूगो कॉल रिकॉर्ड भी वायरल भई रहे जेमे कि बातचीत करत रहे लोग, वो भी मतलब प्यार वाला ही। तो वो से अंदाजा लगा सकता आदमी कि साँचो में प्यार दुलार चलत रहे, लेकिन अब वो प्यार दुलार हो गई बा शायद खत्म, अब कामना वजह से भइल बा। ई त बात हमू नहीं जानत आ केहू नहीं जानत, जे भी वीडियो बनावता वो अंदाजने पर वीडियो बनावता कि मतलब प्यार दुलार रहे हे वजह से खत्म हुआ, लेकिन ये बिल्कुल नहीं कि अब उनका दिल के बात केहू नहीं जानत भाई।